जगन्नाथपुर नगरी में एक बार फिर से आ गए बानी एगो सिंगर के उद्धार करे खातिर। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। काहे से कि एगो चूहिया राज के गाना आ गइल बा, आगे से जवान और पीछे से जियान कइलो। ये कोई रंडी गाना है? ई तो जानल जरूरी नु बा कि आगे पीछे से कैसे जवान आ जियान होतरी। नैहर के पोसल रोहे शरीरिया ई तो सबके होखेला। एमे नया कौन बात बा भौजी? क्या बात कर रहे रे बाबा? अगर ठोकल होखे तो बताव। दे बनास लागे खोले बड़ा क्रिया। देखा भौजी, अब ए तरे मांस पर चांस देबू, जियान ना करी तो का करी? तो का खोल के मोमबत्ती दिखाई? क्या पता? आगे आगे राजा जी जवान भइनी। हाँ कौन आन्हर ना है? समझ रहे हो? ई तो हमरो लौकता कि तहार दोनों बैलून बलाडर हो जाता। अच्छा एगो बात बताओ भौजी, ई तहारा कराही में पूरी कवन छानाता? आगे राजा जी जवान भइनी, पीछे पीछे रहुआ जियान भइनी। बड़ा निर्दयी बाई तोर घोड़ा परासवा राजा हो। एगो काम कर, ओके छोड़ हमरा लगे आव। एहे रहा नहीं जाता। काहे से कि हमरो जिंदगी नु अकेले अकेले एल पे हाथ रख के कटता। ओ भाई मारो, मुझे मारो मारो। अबे मन करेला चाप देला हो। तारा के तो देख के लागत नहीं के कि तू चापात हो खबू। सही पकड़े हैं। जब कह तारू तो मान लेत बानी। लेकिन एक बात बताव कि रात भर में कितना बेर लेवेला? अबे साले ना मतलब कि कितना बेर चापेला? तू समझा? हाँ। नहीं तू समझा नहीं। इते से कमर के नाप देला हो। हाँ चुहिया राज, ज्यादा कोड वर्ड में मत बताव। कौन है ये लोग? कि कमर बीता से नापेला कि कुछ और बीता भर नापेला? गजब बेइज्जती है। ये सब लोग जानता। अब मुंह का देखता रे लोगन। जा भौजी के उठ गइल बस सटर, आया अपन गिरा दना बटर। मिलो तनी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले चैनल का सब्सक्राइब कर दिया लोग। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।